एकर बहिन चोद पैसा तो देहे छोड़ देले माथा के दर्द बढ़ गइल बाजी केहू दुगो भैंस खोलबे करे कहो बोलो माने पैसा देवे का पहले ही मारे लगल बहाना। अरे बाप रे मर्दवा साल भर से संगे काम करत रे कहिया को देले बानी पैसा खाती तोरा के माना रे मर्दवा तहरा बुझाता खाली पड़ल बा खजाना घर में नइखे कहूं गो दाना मारतिया जनाना। रे बाप दोनों जना अपन अपन कह दिलो लो ड्रामा 5 दिन से बन बा हमर घर में हमर खाना सू गइल बा पैखाना। अरे बाप रे यो भूता है बा कुछ हमरो बारे में सोचलो कबार गौरन या दिन में राजापुर गांव में राय जी के टोला दू को भैंस देख के आइल बनी बैठे जे पहले का बोलो कहतनी हमरा संगवा चल दोनों भैंसियो देख लियाई आ भैंसिया के खोल के भागे वाला लोवो देख लियाई। ठीक बा चलो लेकिन कुछ पैसो ले लियो दिखावेला बे जेबी में हाथ धइले बानी मर्दवा तो चलो चलो आजुरा देहल जाई चलो है दे साइकिल भैया चलो धर अरे हो आगे ए ले चलतानी अरे बाप रे बाप चलो अब चलो अब बुझाता आजुए लड़क गइलो चलो ए मर्दवा रुको का वही जे रहिए सकाऊ अच्छा रोक कह दे तनी ले चला तनी आई जा रोकिया से हमनी आवत तनी सब पी के ढील मिला मत जइया सा ठीक बा जालो हां आई जा रहिया से आवत तनी सब चलो देखो तरे बुढ़वा पैसा रखले बा बाकी देत नहीं खे चुप सार पैसा उ रखले बारे भैंस वाला सन के दिखा के भरमावेला छोड़ जाए दे चल हुआ बैठ के इंतजार कर चल अरे बाप घाम तो चाम जरा देता काम करे ला के घाम से चाम जोरेला लगलो नाटक करे चलबा कि ना चुपचाप एक है बोलो भैंसिया केने देखली भरा बे हौका दे घर वाला उका तनिके दूर पर दोनों भैंसिया बारी से रुको तो भेजे तन पेशाब कर लेबे अच्छा कल अब जल्दी कके कहत नहीं हां आज कौन उपाय लगा के रात में भैंस के खोल गेले के बे तू काहे चिंता करे लो खेखर के खोपड़ी इतना खाली नहीं खे आज राजापुर गाँव में से 2 गो भैंस खुली राजापुर के लोग घर में के सुतल भूली चलो आज पैसा हो जाई लगावा आगो मरावो ना रे साल ना हम पनिया डालना रे बेरा गिरल त माल कब खाई लार चिल्लाई बारो डालत नु बानी एगो काम उराते नहीं खेते एगो काम खाती चोहर जाता रहो जान खीस बड़ी बा छोड़ के बाहर भाग जाए रे मर्द भैंसिया के काहे खुदता रे अरे बाप रे बाबूगा खोद थोड़ी बहन सरे मर्दबा देखो तानी सो लेकिन तू काहे इतना छड़को तारो जो रे सारावा भैंस किने वाला नु हलो रे हाँ बोलो लो का काम बा कहत नहीं भैंसिया के का दाम मांगता रहो ना बाबूजी भैंस ना बेचाई साल भर दूध खाई जाई तो भैंस बेचाई ए बाबूआ तू चुपा ना बेच ले है द भैंसिया ना बेचाई अपने हमार लइका दुबर पातर बा साल भर ई दूध खाई मोटाई तब बेचाई रे मर्दवा बेच लो मरखा भैंस के दुआर पर ना रखे के हां तहा लोग से के कह देलक के हमार भैंस मार खा बिया 5 साल के लइका बा बान छान के खिया लेबेला चूई देना बोले ले ठीक बा मरखा नहीं के जल्दी क्वालिटी मार रही जवा से रुक 5 मिनट लोग के भरमा तोले हम आगे पीछे देख ले तनी जगह हवा ठीक बा ए बाबूआ पेशाब करे के बा केने खाली जगह बा अच्छा पेशाब करे के बा चलना जाई पूरा तो नरवा खाली बाटे जा जल्दी को किया वो हो गईल हां हो गईल चोले के त बेची है ना बेच ना लो ना नहीं के बेचे के चल जा नरवा ऊपर गोजोदर भाई के भैंस बेचे के बा अच्छा ठीक बा चलो ठीक बा चलो साइकिलिया है दे बिया हे दे बिया
चलो दूसर क्यों देखिए ले हल जा हाँ यही जा लोग वहीं तो बिया होइए हो का हाँ ढूले के बही जैसे तोर के चले के पड़ी ढुलावे के पड़ी खाल नु बा नारवा हां चल यार मैं से झूला मत बाप रे पुरान हड्डी भइल हाँ वो यही जा लगा दिया सबके लिया हाँ यही जा लगावा लगा आगे बढ़ावा आउडू चलो हाँ लगावा हो गई हो ये हाँ अब ना देख लिया करे अभी ले गरिया ना पोछाइल हमरा बाजार जाए के लेट होता। चिल्लात का बड़ा पोछ देले बनी निमन पिया ताबतिया तरफ से रुकन आवाज मारा था मार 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 ए भाई भाई भैंसिया के कर हियो तारा दादा के ही हो। अरे बाप रे बबुआ हाथ ना सुंदर मुंह लेकर लाड़ खानी काहे बोला तारो ये तो हमार लड़का कौन खराब कहता हमरा दुआर पर बिया तो हमरे लोहियो। ये तो हमनी का जूझ जनतनी सजे तोहरे दुआर हो अच्छा बात मत बढ़ावो लो काम का बा बतावो लो। काम का बा कहतनी कई भैंसिया बेचाई भैंसिया तो बेचाई लेकिन ये भैंसिया के तार लोगन से दाम दियाई। अरे बाप रे अरे मर्दबा काहे ना दिया एकर दाम तो बताओ ओइसन ओइसन भैंस 50 को खपा देले बानी सो ए बाबूजी जलाद बड़ा सका हो जे खपावे के बात करता रसो। हमरो बुझाता कि कसाईए 1200। ए तार लोग के का नाम है कहाँ घर बा। ए मर्दबा इनका कहे के मतलब कि अपना जीवन में ऐसन ऐसन केतना भैंस का कीना बेची कह लेले बानी सो बताओ बताओ दाम कितना बा ओ का बतावे के बा 1,20,000 के भैंस बिया। देखो भाई 60,000 रुपया दे बेचे के बा तो बेच लो ना जे बोलो जैसे हमार बाबूजी तो 7,000 में अपना मोड़ो ना दी हूँ। अरे बाप ए भाई 70,000 देता नहीं सब बेच लो फायदा में रहबो ना ना इतना बना बेचे जा लो जैसे। ए मर्दबा एगो काम करो 80 पे फाइनल करो पट दाम बढ़ जाता उतना के भैंसिया बिया मुँह के महाउर में पड़ल बड़ा लोगन अब एक जना 1 लाख दे के तेल लगा के गोइले है तो झाट न देनी हुई। ए मर्दबा भैंसिया कहाँ बन्हाले जेकर गोरो डैमेज लागता कहाँ का बना ले बांसवा तो बना ले। रातों में कहता नहीं वही जब बना का हाँ हो रातों में तो वही जब बना ले कीने के बाद तो किनल लोग ना तेजा से बढ़ लोग। ए भाई लास्ट दाम बोला तनी 90,000 पर 90 रुपया बाइना लो बात पक्का करो काल भैंस जाई ना हो 1,20,000 से झड़ल की झाट कम ना हो किने के बाद तो पूरा पैसा फेंको ना तो आगे के रास्ता देखो। चलो हो इनका ढेर भाव बढ़ता है मरखा भैंस पर हां सही कहता रहो मरखा बिया रिकॉर्ड में आज तक ले दुआर पर केहू के छुअले नहीं खे। काम बन गइल बा आज रात में केहू दोनों भैंस के उड़ा दे के बा सही कहता रहो जल्दी घस के जो ही लो का कोही या ना कोही रे दादा हई बतावा 12 बज गइल अभी ले भदोइया ना आइले कोनियो के माने भागल आओ तनी रे बर्ताबा आ गइलो औ कहां बारे से कहां वो सरवाई जब बारन सारी बते बाग रे मरदा तारा फोन ना करेला हम का झाट फोन करी फोन करके बोलाबो तुम तू हूं अस्पतिया है बार उसको तिया बर चारे थे रिचार्ज नहीं खे सर उठाओ के सुत गइल बका हो सुती पैसा के थी बस सुतता उठो ले हेलो हां अब कहां बारे सर साहब वो साउते बनी सो जल्दी आओ अड्डा पर पहुंच गइल बनी सो 12 बज गइल बा 12 बज गइल बका 4 बजे बोलो को सार लोग ठीक बा आवत सो जल्दी आ चल खोन पर आवती बरस आज केहू उड़ा दे के बा एकदम उड़ा देवे के हमरो बगली खाली हो गइल बा बाप रे बाप इधर खैनी का दादा ई आटा बड़ी बन बहुत बढ़िया बा ए का भइला हो भइलो का दूगो भैंस देख के आइल बनी सो दोनों के खुले गए बेरा ये तो लेट काहे कोले बन से चले का चले का सरियावो तर में 12 बजे चले का चल जल्दी सारो भोर नींद लागो डलो भोर करी लो सारो चलो के हम है बड़ा बबुआ भैंस उड़ा दे के बा ए मोबाइल फ्लाइट मोड में बनू ये सब साइलेंट को देले और जो रही हो समझ साइलेंट कर लियो सब चल आराम से चलो सब आराम से दौड़ो बो चल हबरा गइल बारे सो सब सारा बा आराम से चल ई जैसे ढुले के बा सही चेक हो डायरेक्ट नारा में चल जाई दुआरे पर चल हां तो वही तो भाई बाप गिर होता रहो सॉरी दादा पुरानी टाइट बड़ा सही सरवा पी ले बड़ा सका हो का जाने आराम से रे आराम से कुत्ता बोलो तारी दादा
बुझाता सर जो गई है सो ये दू गरबा हो ये ठीक बा ए देखो अब एने उन्हें देखो त ठीक बा देख देखिए छल पीछे से हैक होता नहीं आवा ना खेला कोली बार रे सरवा ले चल के गछवा में बांध के भैंसिया रखो सामने आवत नहीं सब भैंसिया खोल के ठीक बा हम बांध के रखा तनी चलो ई तो हो गई अब ओकरा के उड़ा दे हल जाओ बाप रे रोडी रोडी जाए के पड़ आराम से चले गारा नीचे सुतल बालो हो चप्पल मत बजा रोडी पर भी आराम से कोनो जागल लगा सनो ए सुत गइल बा सारा बा चलो कौन है रे सरवा आई बाल तो भैंस खोलता रो आजा सारे सरवा हमर भैंस खोल ले बोलो कार फाड़ देम सारे गजोधर भाई धरिया भैंस खोले वाला आ गइल बड़ा सो अरे बाप रे हमारे एगो भैंसिया रे लगे के ताकि गहो की यार से खोल के ले गइल से का रे गजोधर भाई के हो अरे मरते हम ही हई ए मरते भैंस चोराई रहल सर अरे हमारे एगो भैंस चोरा ले गइल से सरवा ए ज्यादा दूर ना कोले चोर धलिया चले के धरो सरवा के धरो चलो बापरी बाबू रे चलो ए सरवा भाग दे